नमस्कार, जय श्री राम, सलाम वालेकुम, सत श्री अकाल, जय जिनेंद्र और हेलो फ्रेंड्स। छत्तीसगढ़िया हंव के दूसर एपिसोड में हमारे संग हवे बहुत जबरदस्त अमित कमल कोसले, बहुत जबरदस्त सिंगर हे। अमित, आप मन के कौन सा गाना जो हिट होइस हे, वो गाना से हमन मन शुरुआत करत हन। मोर गाना रहिस 2017 म एबीएम स्टूडियो से आए रहिस, भले कारी हवच वो, माँ कसम सारी दिलवाली हच वो। ये गाना मोर जबरदस्त हिट होइस हे। बहुत सुपर डुपर रहिस। आज छत्तीसगढ़ के ऐसे कोई डीजे नहीं है, ऐसे कोई मोबाइल नहीं है, ऐसे लगथे कि मोर गाना के बिना कहीं शादी नहीं होवय, कहीं छट्ठी नहीं होवय। हर छट्ठी घर में, हर खुशी के घर में मोर गाना नजर आथे, भले कारी हवच वो, माँ कसम सारी दिलवाली हच वो। तो वो गाना हमन मन सुनना चाहत हन आप मन से। बिल्कुल सर जी। जी। भले कारी हवच वो, भले कारी हवच वो, माँ कसम सारी दिलवाली हवच वो। हे भले कारी हवच वो, भले कारी हवच वो, माँ कसम सारी दिलवाली हवच वो। चढ़ती जवानी तोरे, चढ़ती जवानी तोरे लगे हे बानी। चढ़ती जवानी तोरे, चढ़ती जवानी तोरे लगे हे बानी। हे भले कारी हवच वो, माँ कसम सारी दिलवाली हवच वो। हे भले कारी हवच वो, भले कारी हवच वो, माँ कसम सारी दिलवाली हवच वो। बहुत बढ़िया। ये कौन गाना लिखे रहिस हे और कौन म्यूजिक दे रहिस हे करके? ये गाना ला मैं स्वयं लिखे रहे हूँ। ये गाना के म्यूजिक कंपोज सूरज महानंद भैया करे रहिस। बहुत बढ़िया रहिस हे। हाँ, बहुत बढ़िया। आप मन के थोड़ा सा परिचय दो, कहाँ के रहवैया हो, का करत रहे हो, का करथो आप मन? सर जी, वैसे मेरा नाम अमित कमल कोसले है और मैं खास वैसे मुंगेली का रहने वाला हूँ, मगर अब मुंगेली को छोड़कर अब कवर्धा में रहता हूँ। कवर्धा में रहता हूँ। कवर्धा में ऐसे छोटा मोटा कुछ काम करता हूँ, दुकान भी है, दुकान वगैरह, साइड में कलाकारी भी है मेरा। अब कवर्धा में ही रहता हूँ। कतेक गाना आप मन अभी तक गा चुके हो आप मन? अभी तक लगभग मोर गाना करीबन 100 गाना मार्केट में, यूट्यूब में अवेलेबल है। 100 गाना? 100 गाना यूट्यूब में अवेलेबल है। तो अभी अभिषेक मूवीज वर्ल्ड के लिए का गाना गात हो आप मन? अभिषेक मूवी वर्ल्ड में मोर अभी दो गाना आप लॉन्च हो चुके हैं मार्केट में। कौन कौन सा गाना लॉन्च होइस हे? एक गाना है, दिन के 10 बजे रात के 12, तोर बिना नहीं होवे गुजारा। तो हमन मन सुनना चाहत हो गाना थोड़ा सा, दो लाइन। बिल्कुल सर, बिल्कुल। जी, जी। दिन के 10 बजे रात के 12, दिन के 10 बजे रात के 12, तोर बिना नहीं होवे गुजारा, तोर बिना नहीं होवे गुजारा। कब मिलबे तैं बताना, हाँ, हाँ, कब मिलबे तैं बताना। हे तोरे पारा म आना एक बहाना हे वो, हे तोरे पारा म आना एक बहाना हे वो। मैं तो आथों टूरी तोला लाइन मारे ला वो, मैं तो आथों टूरी तोला लाइन मारे ला, मैं तो आथों टूरी तोला लाइन मारे ला वो, मैं तो आथों टूरी तोला लाइन मारे ला। दिन के 10 बजे रात के 12, तोर बिना नहीं होवे गुजारा। कब मिलबे तैं बताना, हाँ, हाँ, कब मिलबे तैं बताना। हे तोरे पारा म आना एक बहाना हे वो, मैं तो आथों टूरी तोला लाइन मारे ला वो। बहुत जोरदार तालियां हो जाए। मैं तो आथों टूरी तोला लाइन मारे ला। आप मन के पास में। अमित, आप मन गाना कब शुरू करे रहे हो? मतलब कैसे गायकी के शौक हो गिस आप मन ला? और पहला गाना कौन से आए रहिस आप मन के? सर, मैं जब 10वीं क्लास में रहे, मैं 10वीं पढ़त रहे, तब मोरो दिमाग में अच्छा अच्छा सिंगर ला गात देखे मैं, दिलीप लहरिया, गोरेलाल बर्मन, नीलकमल वैष्णव, ये जो मोटिवेशनल सिंगर ला देख के मोरो मन में आइस कि नहीं, महूँ गीत गा सकता हूँ। ये सोच के 10वीं क्लास में जब रहे, तब मैं गाना लिखे के शुरू करे। ओकर बाद धीरे धीरे मोर सबसे गुरु, जो मोर गुरु है, मोर माँ है। मोर माँ के नाम अमृत है, अमृत कोसले। मोर माँ जब खाना पकात पकात जब गाना गावे, ओला मैं सुनों, ध्यान से सुनों, त मोला अच्छा लगिस कि क्यों ना मैं गाना गाए के शुरू करौं। तब से मैं स्टार्ट करे हौं। लगभग मोला गाना गावत आज 12 से 13 साल हो गए। बढ़िया करत हो। आप मन के माँ के ममता बहुत अच्छा है। का गाना गात रहिस हे, थोड़ा याद आथे का मन ला माँ के? हाँ, मोर माँ जब गाना गात रहिस, पुराना समय के गाना रहिस, जहाँ तक पंचराम बिरजा साहब के गाना है। जी। वो गाना ल गाए मोर माँ हा। हाँ, हाँ। वो गाना अइसे, पथरा जइसे ये तन ला घुरोई डारे हे, पखरा जइसे ये तन ला घुरोई डारे हे, तोरे रूप गजब मोला मोहि डारे, तोरे रूप गजब मोला मोहि डारे। पखरा जइसे ये तन ला, पखरा जइसे ये तन ला रिझाई डारे, तोरे रूप गजब मोला मोहि डारे, तोरे रूप गजब मोला मोहि डारे। बहुत बढ़िया है। आप मन के शिक्षा दीक्षा कतेक तक होइस हे अमित भैया? ज्यादा पढ़े लिखे हो कि गाना गायकी में फिर भुला गए हो आप पढ़े लिखे के? नहीं सर, गाना के साथ साथ मैं पढ़े लिखे भी हूँ। अरे, बहुत बढ़िया बात है अभी तो। मोर हिंदी साहित्य में एमए है। हिंदी साहित्य में? और ज्योग्राफी में भी एमए है। वाह। और मोर एसएनजी कॉलेज में मोर क्वालिफिकेशन कंप्लीट होए, एसएनजी कॉलेज मुंगेली में। अच्छा, वाह, बढ़िया बात है ये तो। ओकर साथ साथ मैं डॉक्टरी करत रहेंव, चाइल्ड स्पेशलिस्ट एमडी के यहाँ 9 साल से वहाँ प्रैक्टिस करे हूँ। प्रैक्टिस के बाद छोटे मोटे से जॉब भी लगी, जॉब ला छोड़ के मैं ये संगीत लाइन में हूँ मैं अभी। अभी संगीत लाइन में करत हो, आप मन गाना करत बहुत, बहुत। का अभिषेक मूवीज के नवा गाना कौन सा आने वाला है जो आप मन लिखे, आप मन ही लिखे हो? हाँ, मैं स्वयं लिखता हूँ, स्वयं गाता हूँ मैं। तो का गाना आने वाला है हम अभिषेक अभी मूवीज में? अभिषेक मूवी वर्ल्ड में मोर बहुत सारे, बहुत अच्छे सॉन्ग आवत है, एक बोल बम के लिए, जो बोल बम भगवान बोल बम बम हाँ। आवत है, चलत ही सावन महीना आ जाही, का गाना आवत है सावन में? सावन में मोर बहुत अच्छा गाना आवत है, अभी जस्ट आवत है। का एक आध दो लाइन? सावन के महीना आगे, बोल बम बोल के नारा लागे। सावन के महीना आगे, बोल बम बोल के नारा लागे। चल रे कांवरिया चल कांवर उठा, बोल बम बोल जयकारा लगा। चल रे कांवरिया चल कांवर उठा, बोल बम बोल जयकारा लगा। सावन के महीना आगे, बोल बम बोल के नारा लागे। चल रे कांवरिया चल कांवर उठा, बोल बम बोल जयकारा लगा, बोल बम बोल जयकारा लगा, बोल बम बोल जयकारा लगा। भोले भंडारी से हमन मन याद आथे कि सब झन मानथे कि भगवान जो है, भोले भंडारी के जो भक्त रहिथे, वो नशा करथे बहुत सारा। हाँ। बहुत सारा नशा करथे, चिलम पीथे, चिलम पीथे, कुछ और करथे, बहुत, बहुत। लेकिन मोला लगथे कि भगवान एकर से प्रसन्न नहीं होथे। बात भले है कि विष पिए रहिसे, वो अलग प्रसंग होही, लेकिन समाज में मोला लगथे कि नशा ला दूर रहना चाहिए। का कहिबो अमित भैया आप मन? आज के सर जो जनरेशन है, बिल्कुल गुटखा, माखुर, सिगरेट, गांजा, दारू, मांस, मटन, हर चीज़ से लिप्त है। मैं तो यही चाहता हूँ समाज से कि जितना भी जो गुटखा, माखुर, सिगरेट, गांजा, दारू, मांस, मटन, हर चीज़ से दूरी बनाए, ताकि नशा से तन के भी हानि है और धन के भी हानि है। समाज में भी जो इंसान ला जो इज्जत मिलना चाहिए, वो इज्जत इंसान ला मिल नहीं पावे। ओकर से छोटे छोटे घर में तनाव आथे, समाज में तनाव आथे। तो मैं तो यही बोलूँ कि इंसान ला जितने भी प्रकार के जो नशा है, सब नशा से इंसान दूरी बना के रहे, सबसे अच्छा रही। अगर नशा करने की इतनी शौक है तो इंसान ला ऐसे नशा करे, जे नशा में वो एक जुनून, एक आसमान तक सफ़र करावे, एक मंजिल तक पहुँचा पावे, एक ऐसे नशा करे, काम के नशा करे, कोई आगे बढ़े के नशा करे, संगीत के नशा करे, कोई फाइट, कंपटीशन फाइट के अगर बोले, कंपटीशन फाइट के एक नशा रहना चाहिए, जुनून रहना चाहिए। नशा ऐसे होना चाहिए, नशा ये नहीं कि मैं एक पाव दारू पिया था, चुपचाप दो जगह गुंडे परे हैं, ये नशा नहीं है, ये खराब है ये। अपन जिंदगी ला खराब करे के काम हवे नशा जो है। अपन जिंदगी के, अपन स्वास्थ्य के, अपन काम के, सब ला हर्जा होथे और अपन पैसा भी जाथे और तनाव भी आथे। जिंदगी एक बार मिलथे, ओला जिए बर है तो अच्छा काम करके जीबो तो हमन मन के नाम होही, समाज में भी इज्जत होही और बढ़िया भी होही। अगर आप मन लिखत हो अमित भैया, तो नशा में भी आप तुरंत तुरंत, जैसे बोलथे ना आशु कवि, कि तुरंत दो लाइन बोलबे तो आप मन साहित्य में भी एमए करे हो, ऐसे पढ़े लिखे हो और ज्योग्राफी में भी करे हो, तो एक आध दो लाइन जो है, का हो सकत है नशा के? नशा के ऐसे तो गाना, ऐसे बहुत सारे गाना है। हाँ। मगर कोई भी गा सकत हो आप मन, और अपन भी बना सकत हो, जैसे भी लगी तो आप मन ला। ठीक है सर जी, नशा गाना है। दारू को, दारू को छूना नहीं, दारू को, दारू को छूना नहीं, दारू है खराब, दारू है खराब। दारू को, दारू को छूना नहीं, नशा है खराब, एला करना नहीं, एला पीना नहीं। मन के बारे में। सर, मोला बहुत गर्व महसूस होथे कि मैं छत्तीसगढ़िया हूँ। बहुत गर्व महसूस होथे कि मैं छत्तीसगढ़िया हूँ। कहिथे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। मैं एक चीज़ मैं देखे हूँ सर कि हिंदुस्तान के मानचित्र में छत्तीसगढ़ एक राज्य, एक ऐसे कीमती राज्य है जेकर सामने में पूरा स्टेट फीका नजर आथे। फीका एकर पे नजर आथे कि छत्तीसगढ़ में और 28 प्रकार के संपदा पाए गए हैं, जैसे कि सोना, चांदी, सब चीज़ है, हीरा है, मोती, डोलोमाइट, बॉक्साइट। लाइमस्टोन, बॉक्साइट, तो सबसे ज़्यादा जो संपदा है हमारे छत्तीसगढ़ में पाया गया है, वन अंचल है। तो मैं मानता हूँ छत्तीसगढ़ से बड़ा कोई स्टेट कोई हो नहीं सकता। और हम छत्तीसगढ़िया, हमन अपन आप ला गर्व महसूस करथन कि हम छत्तीसगढ़िया हन। और हमर जो भाषा है, हमर कोई भाखा है, हमर जो बोली है, बहुत मिठास है, बहुत दिल से निकलथे आवाज़। हम कोनो जब दाई बोलथन, भाई बोलथन, ददा बोलथन, कका बोलथन, त ऐसे लगथे हम करेजा ला निकाल के सामने में रख देन का, ऐसे महसूस होथे। तो मैं तो बहुत गर्व महसूस करता हूँ। मैं तो एकर साथ ही साथ ये भी बोलता हूँ मैं कि हमर छत्तीसगढ़ के जितना भी सिंगर है, जितना भी कलाकार है, जितना भी साहित्यकार है, कवि है, लेखक है, वो सब सिर्फ छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए के लिए उदिम करे हैं। उदिम करे हैं। बस आगे अग्रसर रहे। तो जैसे कि आज भोजपुरिया मन हमर छत्तीसगढ़िया गाना ला नहीं सुने, मगर हमर मन सुनथे। मगर हमार छत्तीसगढ़िया मन हमर भोजपुरी गाना ला, वहाँ के भोजपुरी गाना हमारे यहाँ के छत्तीसगढ़िया मन सुनथे। मैं तो यही चाहता हूँ कि हमारे यहाँ सिर्फ छत्तीसगढ़ी ला बल दे, छत्तीसगढ़ी की भाषा ला, बोली ला, भाखा ला और हमार गाना ला। गाए में कभी शर्मिंदा महसूस कभी मत करे। मैं तो यही चाहता हूँ। मैं बहुत एकर सेती मैं ह ये शो के नाम रखे हूँ छत्तीसगढ़िया हौं। सर, बहुत अच्छा आप मन के लिए है कि छत्तीसगढ़िया हौं और छत्तीसगढ़ के बारे में, छत्तीसगढ़ के मया करथन और छत्तीसगढ़ के मान ला बढ़ाए के काम करथन। एकर सेती आप मन जैसे बहुत झन छत्तीसगढ़िया हौं, जो छत्तीसगढ़िया हवे, वो सब ला अपील करथौं कि एला बढ़ाए के काम करो, जैसे आप मन अपील करत रहो। सर, आप मन के जो शो है, बहुत अच्छा है, बहुत लाजवाब है। मैं सम्मान करत हूँ आप मन के शो के। जितने भी कलाकार है बाहर के, वो कलाकार ला एक स्टेज मिलत है, मौका मिलत है यहाँ के अपन दिल के आवाज़ ला यहाँ पर रखे के जो अवसर मिलत है, ओकर ले तो आप मन ल तो मैं गाड़ा गाड़ा बधाई करत हूँ, जो आप मन ये मोला जो है हमारा अमरनाथ पाठक जो हवे अभिषेक मूवीज वर्ल्ड के और अभिषेक मीडिया के, ओकर ला भी धन्यवाद है कि वो ऐसे शो करे। ओकर नाम रखे हूँ मैं छत्तीसगढ़िया हूँ। छत्तीसगढ़िया मतलब आप मन के बुलाव के छत्तीसगढ़िया हूँ, फक्र के साथ में आप मन सब बता सके हो, आप मन समय दे हो। मैं तो एकर सेती और कुछ बोलना चाहत हो आप मन? मैं तो सबसे पहले मैं एक ही बात बोलूँ लास्ट, कि मैं बहुत खुशनसीब मानत हूँ कि जो मोर चाचा अभिषेक मूवी वर्ल्ड के बैनर तले पाठक चाचा के मैं सम्मान करत हूँ, चरण छू प्रणाम करत हूँ, जिन मोला इतना अच्छा मंच दे, मंच में मोला एक नीचे से लेकर आज ऊपर तक उठाए के ओकर बहुत हाथ है पाठक चाचा के, और हमेशा ओकर मैं अग्रणी रहूँ, मैं ओकर इस सम्मान ला कभी भूल नहीं सका मैं। जब तक ऐसे ही मया सब बने रहे, सब कलाकार मन ला आप मन समय दे हो, एकर सेती बहुत बहुत धन्यवाद। छत्तीसगढ़िया आप मन हो, छत्तीसगढ़िया हो। धन्यवाद, जय जोहार और मोर दिनेश साहू ला भी धन्यवाद। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।